ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः। वरवरद सर्वजनन्ये वशमानय स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। शिवशक्त्यैकरूपिण्ये ओं नमः शिवाय। ओम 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 श्री गुरुभ्यो नमः। मुगिलचर्लवेणुगोपाल दत्तात्रेय स्वामिने नमः। ओम शां जां ऐं ओं ह्रां दों क्रं ज्ञं ओं नमः शिवाय। वेणु दत्तात्रेय नमो। ओम ऐं द्रौं ब्रौं श्रीं वेणु दत्तलक्ष्मीदेव्यै नमः। ओम ह्रीं रां ह्रीं रौं विष्णुशक्तये कमलाल श्रीमेरुचक्रमा नमः। ओम पूर्णस्वर्णकुम्भकलशमा नमः। ओम श्रीकालिकादेव्यै नमः। ओम श्री प्रत्यङ्गिरादेव्यै नमः। ओम श्रीकाली प्रत्यङ्गिरामालामन्त्रम् अद्य करिष्ये नमः। श्रीदेव्युवाच कथयेशान सर्वज्ञ यतोऽहम् तव वल्लभाय प्रोक्त त्वया नाथ। सिद्धविद्यापुरादश तासाम् प्रत्यङ्गिराख्यम् तु कवचम् चैकशः परम्। श्रीशिव उवाच ऋणुप्रिये प्रवक्ष्यामि गुह्याद्गुह्यतरम् परम्। विना येन न सिद्ध्यन्ति मन्त्रा कोटिक्रियान्विता। प्रत्यङ्गरक्षणकरी तेन प्रत्यङ्गिरामता। काली प्रत्यङ्गिरावक्ष्ये शृणुष्वावहिता नघे। प्रत्यङ्गरक्षणकरी तेन प्रत्यङ्गिरामाता। काली प्रत्यङ्गिरावक्ष्ये शृणुष्वावहिता नघे। श्रीदेव्युवाच प्रभो प्रत्यङ्गिरा विद्या सर्वविद्योत्तमात्मृता। अभिचारादिदोषाणाम् नाशिनी सिद्धिदायिनी। मह्यम् तत्कथय स्वाद्य करुणा यदि ते मयि। श्रीशिव उवाच साधु साधु महादेवी त्वम् हि संसारमोचिनी। शृणुष्व सुखचित्तेन वक्ष्ये देवि समासतः। देवि प्रत्यङ्गिरा विद्या सर्वग्रहनिवारिणी। मर्दिनी सर्वदुष्टानाम् सर्वपापप्रमोचिनी। श्रीबालप्रभृतीनाम् च जन्तूनाम् हितकारिणी। सौभाग्यजननी देवी बलपुष्टिकरी सदा। अङ्गिरास्य मुनिप्रोक्तश्चन्दोरुष्टुपूदावृतः। देवता च स्वयं काली काम्येषु विनियोजयेत्। विनियोगः ओम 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 अस्य श्री प्रत्यङ्गिरा मन्त्रस्य श्री अङ्गिरा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीकाली प्रत्यङ्गिरा देवता। ओम बीजम् ह्रीं शक्तिः क्लीं कीलकम् ममाभीष्टसिद्धये आठे विनियोगः। अङ्गन्यासः ये अङ्गिरा ऋषये नमः शिरसि। अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे। श्रीकाली प्रत्यङ्गिरा देवतायै नमः हृदि। ओम बीजाय नमः गुह्ये। ह्रीं शक्तये नमः पादयोः। क्लीं कीलकाय नमः सर्वाङ्गे। ममाभीष्टसिद्धये पाठे विनियोगाय नमः। अञ्जलौ ध्यानम् भुजौश्चतुर्भिर्धृततीक्ष्णबाणधनुर्वराभीश्च शवाङ्घ्रियुग्मा। रक्ताम्बरा रक्ततनुश्रीनेत्रा प्रत्यङ्गिरेयम् प्रणतम् पुनातु। मालामन्त्रः ओम नमः सहस्रसूर्येक्षणाय श्रीकण्ठानादिरूपाय पुरुषाय पुरुहूताय ऐं महासुखाय व्यापिनी महेश्वराय जगत्सृष्टिकारिणे ईशानाय सर्वव्यापिनी महाघोरातिघोराय। ओम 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 प्रभावम् दर्शय दर्शय। ओम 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 हिले हिले। ओम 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 विद्युज्जग्मे बन्ध बन्ध मध मध प्रमथ प्रमथ विध्वंसय
विध्वंसय ग्रस ग्रस पिब पिब नाशय नाशय त्रासय त्रासय विदारय विदारय मम शत्रून् खाहि खाहि मारय मारय मां सपरिवारं रक्ष रक्ष करि कुम्भस्तनि सर्वापद्रवेभ्यः। ओम महामेघौघ राशि संवर्तक विद्युदंतक पत्रिनि दिव्य कनकांबोरुह विकचमालाधारिणि परमेश्वर प्रिये छिंदि छिंदि विद्रावय विद्रावय देवी पिशाच नागासुर गरुड किन्नर विद्याधर गंधर्व यक्ष राक्षस लोकपालान् स्तंभय स्तंभय कीलय कीलय घातय घातय विश्वमूर्ति महातेजसे। ओम हूं सह मम शत्रूणां विद्यां स्तंभय स्तंभय ओम हूं सह मम शत्रूणां मुखं स्तंभय स्तंभय ओम हूं सह मम शत्रूणां हस्तौ स्तंभय स्तंभय ओम हूं सह मम शत्रूणां पादौ स्तंभय स्तंभय ओम हूं सह मम शत्रूणां गृहागत कुटुंब मुखानि स्तंभय स्तंभय स्थानं केलय केलय ग्रामं केलय केलय मंडलं केलय केलय देशं केलय केलय सर्वसिद्धि महाभागे धारकस्य सपरिवारस्य शान्तिं कुरु कुरु फट् स्वाहा। ओम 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 अम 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 ओम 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 खम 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 फट् स्वाहा। जय प्रत्यंगिरे धारकस्य सपरिवारस्य मम रक्षां कुरु कुरु ओम ओम सह जय जय स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मणि मम शिरो रक्त रक्त ओम स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं कौमारि मम वक्त्रं रक्ष रक्ष ओम स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं वैष्णवी मम कंठं रक्ष रक्ष ओम स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं नारसिंह मम उदरं रक्ष रक्ष ओम स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं इंद्राणि मम नाभिं रक्ष रक्ष ओम स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं चामुण्डे मम गुह्यं रक्ष रक्ष ओम स्वाहा। ओम नमो भगवति उच्चिष्ट चाण्डालिनि त्रिशूलवज्राङ्कुशधरे मांसभक्षिणि खट्वाङ्ग कपाल वज्रासिधारिणि दह दह धम धम सर्वदुष्टान् ग्रस ग्रस ओम ऐं ह्रीं श्रीं फट् स्वाहा। ओम दंष्ट्राकराळिनि मम मंत्रतंत्र वृंदाधीन् विषशास्त्राभिचारकेभ्यो रक्ष रक्ष स्वाहा। स्तंभिनी मोहिनी चैव शोभिनी द्राविणी तथा लुम्बिनी त्रासिनी रौद्री तदा संहारिणीति च शक्तयः क्रमः योगेन शत्रुपक्षे नियोजिताः धारिता साधकेन्द्रेण सर्वशत्रुनिवारिणी। ओम स्तंभिनी प्रेम मम शत्रून् स्तंभय स्तंभय स्वाहा। ओम मोहिनी प्रेम मम शत्रून् मोहय मोहय स्वाहा। ओम क्षोभिनी प्रेम मम शत्रून् क्षोभय क्षोभय स्वाहा। ओम द्राविणी प्रेम मम शत्रून् द्रावय द्रावय स्वाहा। ओम द्रुम्बिणी प्रेम मम शत्रून् द्रुम्भय द्रुम्भय स्वाहा। ओम त्रासिनी प्रेम मम शत्रून् त्रासय त्रासय स्वाहा। ओम रौद्री प्रेम मम शत्रून् संतापय संतापय स्वाहा। ओम संहारिणी प्रेम मम शत्रून् संहारय संहारय स्वाहा। फलश्रुति यैमां धारयेत् विद्यां त्रिसन्ध्यं वापि यः पठेत् सोऽपि व्यथागतश्चैव अन्याश्चत्रोन्न संशयः। सर्वतो रक्षतो देवी भयेषु च विपत्तिषु महाभयेषु सर्वेषु न भयं विद्यते क्वचित्। विद्यानामुत्तमा विद्या वाजिता धारिता पुनः लिखित्वा च खरे कंठे बाहु शिरसि धारयेत्। समुच्यते महाघोरौ महाघोरैः
మృత్యుతుల్యై దురాసదై దుష్టగ్రహవ్యాలసో చౌరరక్షో యక్షగణా సదా పీడాం నతస్య కుర్వంతి ఏ చాన్యే పీడకాగ్రహో హరిచందన మిశ్రేణ ఘోరోచన కుంకుమేన చ లిఖిత్వా భోజపత్రేతో ధారణీయా సదా నృభిః పుష్పధూప విచిత్రైశ్చ పర్యుపహార వందనైః పూజయిత్వా యథా న్యాయం త్రిలోహేనైవ వేష్టయేత్ ధారయేత్య ఇమాం మంత్రే లిఖిత్వా రిపునాశినీం విలయం యాంతి రిపవః ప్రత్యంగిరా విధారణాత్ యం యం పృశతి హస్తేన యం యం ఖాదతి జిహ్వయా అమృతత్వ భవేత్ తస్య మృత్యుర్యాస్తి కదాచన త్రిపురం తు మయా దగ్ధమిమం మంత్రం విజానత నిర్జితాస్తే సురా సర్వే దేవైః విద్యాధరాదిభిః దివ్యైర్మంత్రపदैर्गुह्यैः सुखोपायैः सुरक्षितैः पठेत् रक्षाविधानेन मन्त्रराजप्रकीर्तितः क्रान्तादमनकं चैव रोचनं कुङ्कुमं तथा आरुष्करं विशाविष्टं सिद्धार्थं मालतीं तदा एतद्द्रव्यगणं भद्रे गोलमध्ये निधापयेत् संस्कृतं धारयेन्मन्त्रे साधको ब्रह्मविस्तदा इति श्रीअङ्गिरा ऋषिकृतं श्रीकाली प्रत्यङ्गिरामाला मन्त्रं सम्पूर्णम् ॐ प्रत्यङ्गिरादेव्यै नमः। ॐ क्षं ह्रीं क्लीं भक्तशत्रुभक्षिण्यै नमः। ॐ क्षं ह्रीं क्लीं भक्तशत्रुभक्षिण्यै नमः। ॐ क्षं ह्रीं क्लीं भक्तशत्रुभक्षिण्यै नमः। ॐ श्रीमात्रे नमः। लोका समस्ता सुखिनो भवन्तु, लोका समस्ता सुखिनो भवन्तु, लोका समस्ता सुखिनो भवन्तु। ओम शांति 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 स्वस्ति। ఈ ప్రత్యంగిర స్తోత్రాన్ని, ఈ కాళీ ప్రత్యంగిర స్తోత్రాన్ని వింటూ ఉన్నట్టయితే, ఉదయం మధ్యాహ్నం సాయంత్రం వింటూ ఉన్నట్టయితే సర్వకార్య సిద్ధి కలుగుతుంది. ఒకటనేది ఏమీ లేదు, ఏదైనా సర్వకార్యాలు సిద్ధి కలుగుతాయి. భయం అనేది లేకుండా, శత్రు భయం లేకుండా, రోగ భయం లేకుండా, ఎలాంటి భయాలు లేకుండా ఆయురారోగ్య ఐశ్వర్యాదితో బుద్ధితో మీ సదనాలు